जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप सबके स्वागत है सारिका सीजी ब्लॉग में। संगवारी हो, आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो। मैं भी स्वस्थ हूँ, मस्त हूँ। और बहुत दिन हो गए संगवारी हो, मोर ब्लॉग वीडियो नहीं आवत था ना, बहुत जन संगवारी मन परेशान हो जाथे कि ना, का बोलथे, "दीदी वीडियो काबर नहीं डालत हस, वीडियो काबर नहीं डालत हस" करके। तो संगवारी हो, मोला जब अच्छा लगथे तभे मैं वीडियो बनात हूँ, अदरवाइज वीडियो नहीं बनाऊँ मैं हा, काबर कि मैं अपन स्वास्थ्य ऊपर ज़्यादा ध्यान देता हूँ। एकर से भी पहली बताऊँ, वीडियो तो बनते रही तो। और संगवारी हो, एकर से पहली ना डी मार्ट गे रहेन, एकर छोटे से क्लिप डाल दूँ अभी मैं हा। और संगवारी हो, देखो मोर हस्बैंड जी ना मोर बर एकदम मस्त वाला मिठाई लाहे, दिखात हूँ आप मन ला। तो ये दे संगवारी हो, देखो नया साल के दिन भी बहुत सारा मिठाई लाए रहिस हे संगवारी हो, लेकिन नया साल के दिन ना मोर तबीयत खराब रहिस थोड़ा से, तो मैं वीडियो नहीं बना रहे हूँ। फिर रसमलाई था और क्या था? रसमलाई और यही वाला था क्या? नहीं, वो अलग था। हम मलाई टोस्ट था। नहीं, ऐसी था क्या? अरे, ये अलग है, वो लेयर था इसका। देख मोटाई, देखिए मोटा है। वो लेयरिंग थी इतना। ये संगवारी हो, ये ना मिठाई वाला के मिठाई हरे, इतना टेस्टी लगथे ना। त मैं जब भी मिठाई मंगाथों ना, त मिठाई वाला से लाए कर कथों एला। और एक बार गलती में दूसरा। और एक बार दूसरा से गलती मिठाई, मतलब गलती से लाए रहिस संगवारी हो। लाया था, हाँ, सही। क्लिप डालूँ संगवारी हो, एकदम रोवासी लग गिस, मतलब मोला मिठाई खाए। गलती वाले से मिठाई ले आया था। गलती वाला मिठाई लाए रहिस हव। तो ये मिठाई तो बहुत लजीज है एकदम, मतलब एक ठोक ला तो खा लेन हमन हा। और अभी अउ खाएंगे, काबर कि एकदम खाय ल भावत हे, एकदम देख के कंट्रोल नहीं होवत हे। संगवारी हो, आज हमन गे रहेन डी मार्ट शॉपिंग करे बर, और अभी मैं शॉपिंग करके आ गे हूँ। तो संगवारी हो, चलो का का शॉपिंग करे हूँ आप मन ला दिखाता हूँ। वैसे डी मार्ट के वीडियो नहीं बन पाए, काबर कि वहाँ प्रॉपर वीडियो नहीं बनान दे। मैं भी स्वस्थ हूँ, लेकिन थोड़ा थोड़ा कैसे लगथे मोला आजकल, एकदम जल्दी जल्दी थकावट लग जाथे संगवारी हो। और मैं गे रहे हूँ डी मार्ट शॉपिंग करे बर, कुछ कुछ सामान खरीदे बर गे रहे हूँ संगवारी हो। मतलब ना कुछ कुछ सामान खरीदना ही रहिस मोला, एकर कारण गे रहे हूँ। और संगवारी हो, मोला डी मार्ट में ना बहुत झन संगवारी मिले रहिस हे, बिलासपुर से आ रहिस हे वे। और संगवारी हो, मैं आत रहूँ ना, तो एक झन अउ मिलिस हे वे रास्ता में। ओला ना, ओ है ना, इतना अंधेरा रहिस हे संगवारी हो रास्ता में। कौन सा रास्ता हरे जी? है का, कौन सा एरिया हरे वो? भाटागांव कन संगवारी हो, वहाँ पास ना थोड़ा अंधेरा रहिस, फिर भी पहचान डलिस ओ मोला, और अपन गाड़ी ल रोकिस हे, मोर साथ फोटो खींच ले दीदी प्लीज, ऐसे करके बोलिस, त ओकर साथ फोटो खींचे बर रुके रहो संगवारी हो। और वो भाटागांव कन मोला मिलिस हे, और अंधेरा रहिस हे, फिर भी मोला दूर से पहचान डलिस हे। पहली डी मार्ट में बिलासपुर के दीदी मन मिले रहिस मोला, जेकर मन से मिलके मोला बहुत अच्छा लगिस हे। और इतना झन पहचानथे संगवारी हो, तो एकदम अच्छा लागथे मोला, मतलब एकदम स्पेशली मोर कना के बहुत देर तक बात करिस हे संगवारी हो ओमन हा। लेकिन मैं वीडियो वगैरह नहीं बनात रहे हूँ, काबर कि डी मार्ट में ज़्यादा वीडियो बनाना अलाउड भी नहीं हो, मोला थोड़ा सा अच्छा नहीं लगत रहिस हे। तो मैं बैठ गए रहूँ, ये शॉपिंग करत रहिस मोर हस्बैंड जी हा। तो फिर वो दीदी मन आके मोर साथ बहुत देर तक बात करिस, सामान खरीदे हूँ खाए पिए के, ओमन ला चलो आप मन से शेयर करत हूँ थोड़ा बहुत। सबसे पहली ये कोकोनट वाटर, मतलब संगवारी हो, हमन ना एक बार खरीदे रहेन एला, एक या दो बार वहीं डी मार्ट से। पहले इसी वाला कोकोनट वाटर लाते रहिस हे हा, जो बाजार में मिलथे वो वाला ला, और वही वाला ज़्यादा लाथे। लेकिन ना एला खरीद के देखे रहेन कि कैसे लगथे करके, तो ठीक रहिस हे एकर टेस्ट हा। और हमेशा एकदम मार्केट से ला नहीं सकन, काबर कि ये बहुत बिजी रहथे संगवारी हो, तो एकर वजह से ये वाला खरीदे हन, बहुत ही अच्छा हे वे हा। एकर प्राइस तो एम ज़्यादा लिखा है, लेकिन कुछ ऑफर में मिली। दुनिया इतना एडवांस हो गई कि कोकोनट वाटर ला घलो डब्बा में बेचे लग गए हे। कोकोनट वाटर भी मिले लग गए हे आजकल, मतलब रेडीमेड मार्केट में। और संगवारी हो, ऐसी किचन वाला कपड़ा ले हे मोर हस्बैंड जी हा, ओला ऐसी कपड़ा पसंद नहीं संगवारी हो, एकर कारण ना किचन वाला कपड़ा लिस अलग से ओहा। और ये ब्रश खरीदे हूँ मैं हा, तो खाए पिए के सामान खरीदे हूँ ज़्यादा खास करके। बिस्किट खरीदे हूँ बड़े वाला, काबर कि वहाँ ऑफर में मस्त मिलथे संगवारी हो बड़े बड़े बिस्किट। तो ये वाला दोनों बिस्किट ला खरीदे हूँ 1-1 किलो के। और एला मोर हस्बैंड जी खरीदे हे। चॉकलेट वाला का हरे? चोको बैक्स संगवारी हो। और एला भी मोर हस्बैंड जी खरीदे हे। मोला तो ये वाला बिस्किट उतना पसंद नहीं आया, बर्बन बिस्किट वही खरीदे हे। आंवला कैंडी खरीदे हूँ संगवारी हो, स्क्रब, और ये बाथरूम में रखे के वो छोटे छोटे मैगी खरीदे हूँ ऐसी। सर्फ एक्सेल छोटे वाला, और ये 1 किलो वाला टोस्ट पैकेट खरीदे हूँ संगवारी हो। बहुत दिन तक चल जाथे, मस्त ऑफर में मिलथे डीमार्ट में। और ये जीरा वीरा पैकेट और कुछ कैंडी वगैरह खरीदे हूँ। घी पैकेट खरीदे हूँ संगवारी हो पतंजलि के, प्लस और ये बाथरूम वाला खुशबू वाला हरे संगवारी हो ये ह। और मैं खरीदे हूँ अमूल लस्सी, जो मोला बहुत ज़्यादा अच्छा लगथे संगवारी हो। और ये हरे खजूर। पता नहीं संगवारी हो, मोला ना पहली खजूर बिल्कुल पसंद नहीं आत रहिस, लेकिन आजकल थोड़ा अच्छा लगथे खजूर के टेस्ट, तो मैं खरीदे हूँ खजूर। किसान टमाटो केचप। बर्तन धोए के साबुन वगैरह खरीदे हूँ संगवारी हो, तो एकदम जरूरत जरूरत के सामान रहिस, बस इला खरीद के लाहूँ। चना, फेस वॉश, ब्रश वगैरह। और ये काजू पैकेट है संगवारी हो, और कुछ कुछ सामान खरीदे हूँ, राशन सामान बस, लेकिन जो खाए पिए के सामान रहिस, बस उला दिखाऊँ संगवारी हो आप मन ला। शॉपिंग वॉपिंग कंप्लीट करे के बाद संगवारी हो, फिर बहुत भूख लगत रहिस, तो मोर पति जी ल बोले, "मोला आलू चाप खाए के बहुत मन करत हे।" फिर वो लेके लाए रहिस हे आलू चाप। आप मन देख सकथो कितना टेस्टी लगत हे। और एकर साथ कुछ कढ़ी वगैरह दे रहिस हे संगवारी हो खाए बर, लेकिन मोला ये ना ऐसे अच्छा लगथे। आप मन ला कैसे लगथे, चटनी वटनी साथ या ऐसी? मोला तो ऐसी ही बहुत ज़्यादा अच्छा लगथे, काबर के एकर अंदर आलू डले रथे ऑलरेडी। तो आज के व्लॉग वीडियो ला यहीं तक रखथन संगवारी हो। वीडियो अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक कर दू, एकर बाद बहुत अच्छा अच्छा वीडियो आने वाला है। चैनल ला जरूर से सब्सक्राइब कर लू। मिलथन नेक्स्ट वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।